अपने कर एखन तक चार किताब कर हमके लिस्ट मिलल। एक तो मन मंजूर, नागपुरी ताल मंजरी, एखन रूपू और एक मिलक नारी दर्पण इंदिरा। हाँ, ओके लिख रही वो किताब तो है हमार, ठीक ना, नारी दर्पण ऊपर लिख रही। तो ओकर मुंडा जी कर कमेंट है। वो किताब में मुंडा जी अपन कमेंट दे हैं। कमेंट दे हैं। दो शब्द में हाँ, दे। वो किताब लेके अच्छा, चार गो होलक। नागपुरी ताल मंजरी जे लिखली से हाँ, ताल मंजरी तो हमार अपन लिखल है, चूंकि हम तो हमें मांदर मांदर बजात रही। हम शुरू शुरू मांदर हमरे ताल में चलत रहे। शुरू शुरुआत हमारी स्टेज जो होलक, हाँ हाँ ओकर मांदर बजबे नहीं रहे। तो आपने के बहुत सुने में हमके बहुत जगह मिले कि आपने के मांदर सम्राट कर भी उपाधि उपाधि नहीं है वो तो, के तो मांदर मांदर सम्राट कर उपाधि तो लेलक मनपूरन। मनपूरन। अरे हकी हमें, लेकिन अब ओकर बात बात ले लें तो का करब ओके? नहीं, नहीं, ठीक है, ओके हम वो का कहब? तो शुरुआत मांदर जे दतना एखन सुनत हो मांदर, रुर, ई अंग्री मनक, ई सब हमार देन हके। मांदर का जो रिदिम है, मांदर का रिदिम हमार से शुरू हुए। पहले तो जे पार से हम पी के ठोकत रहे, जने पार तने मांदर के बजात रहे नी। तो ऊ मांदर के ताल तो ना लगे। ना। ये म्यूजिक आवत है तो के उहे ढंग से नहीं रिदिम, रिदम। तालबाजी, हाँ हाँ रिदिम भी उतरे देवे खाए। हाँ हाँ तो ई किस्म से हमार हमें रही तखन शुरुआत में। जतना और बाद में कैसेट उसेट रहलक से- आइ जितना कैसेट देखती रहो रे, हाँ, सब पुराना। हमार ई में है। अच्छा अच्छा और एखन हमरे बजाल ताल कर ई के लय सु लय मन के ले हैं सब, मनपूरन लेवे चाहे केहुए लेवे है, जे भी बात खाए मन। एक दिन, एक दिन बाबा, अपने से हम समय लो से दिन खाली मांदरे में बात करब और ताल पे। हाँ, अपने ताल से पर बात होई। हमके लागल कि आपने वो आशीर्वाद हमके देवा है बहुत हाँ, देव जल्दी। के चने। अब तनिक आगे बढ़ीला। अब राग रागनी बटे हमरे आवे। हमरे कर नागपुरी जे क्षेत्र है, नागपुरी जे संगीत है, दुनिया कर लिए एक अजूबा है। काले है, हम जहाँ तक एखन रिसर्च कर ली, जहाँ तक देखी ल कि नागपुरी कर जे पारंपरिक राग है, पुरुष पक्ष और महिला पक्ष दुयो में इतना सारा राग मन है जैसे कर कहे के नखे। और आपने मन तो कर सेवी हैं, उनके जिए वाला ही उके शुरू से जाना थी। नागपुरी गीत संगीत बटे जब आपने गेलें और ये राग रागनी के पालें, तो सबसे ज्यादा आपने के कौन राग आपने के आनंदित करेले या सबसे ज्यादा बेस लागेला आपने? जोगेश बाबू, अगर सच कहल जाए नी तो एगो कहावत है, ई जे नागपुरी कर जे सुर और ताल है नी, ई अपने आप में एक बहुत बड़ का कहना से बात है। इकर जोड़ा अगर खोजब होले रहो के संसार में घूम भूलब नी, होलो नहीं मिली, कोनो ठी नहीं मिली। नहीं मिली, हाँ। जितना इकर में है नी लय, तार, सुर, छंद लिए, वो ई दूसरा ठी नहीं मिली। नहीं मिली। नागपुरी में वो चीज छिपल है। तो इकर में माने कुछ बाइफर्केशन ऐसन है कि हियाँ पर गीत और ताल, तो गीत संगे राग के हिसाब से ताल बनेला। हम्म हम्म सुर जैसन रही तैसने ताल बनेला। तो हियाँ पर नागपुरी कर जे गीत है, दू तीन पक्ष, चार पक्ष है। चार पक्ष कैसे है? एगो तो रो रो जनानी झूमर के नाम में है और दूसरा है मर्दानी झूमर। तो झूमर सब दू गो है। एगो जनानी पक्ष में, एगो और एगो मर्दानी। मर्दानी पक्ष में। तो जनानी पक्ष में अंगना कर से ओकर शुरुआत है। माने हमरे कर जे मौसम जे आवेला बरसात कर, हाँ हाँ तो मौसम के हिसाब से गाना उना यहाँ गावल जाएला। हम्म हम्म जैसे शुरुआत होलक, जैसे जोन भी परब, तीज, तीज आलक, हम्म हम्म करम अलग। तो तीज आलक तले करम आलक, तले जितिया आलक, तले दशहरा होलक, तले इन्हें होली फगु इन्हें तो चललक ऊपरे। ऊपरे चल। लेकिन उन्हें जनानी कर जितना रौर करीब करीब जनानी झूमर शुरू होइला रौर घुरती रात कर बाद मई, से अप्रैल, जून, मई, जुलाई, सितंबर, सितंबर से, सितंबर माने जे पानी वर्षा कर जे शुरुआत होइला नी, हाँ हाँ से बेरा से ई काम शुरू होइला। हम्म हम्म तो के हमरे मन उ बेरा जे गावल जाल ते के हमरे मन जनानी झूमर कहिला। तो उकर भी चार गो पक्ष है। पहिल संझा, जे के अंग नहीं कहिला। हाँ हाँ 12 बजे के बाद झूमर हो जाएला। जेके अधरत। 12 बजे के बाद झूमर तले अधरतिया। अधरतिया तले भीमसरिया, चार गो खंड है। अच्छा, प्रभाती कर भी कहीं कहीं चर्चा मिलेगा। माने वह माने बिहान, माने प्रभाती कहू। हम्म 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 अब प्रभाती में है का प्रभाव? उकर में बाजा नहीं बाजे। अच्छा, ऐसे खाली गावे के है। खाली बैठ के जनाना मन बाल्टी उल्टी लेके ठोक ठोक के गावे ना। हाँ हाँ काल उसन होइला, रात से गावत गावत, नाचत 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 बिहान जी हो गेलक, सेकर में सब थाक थाक के के। लूट लूटा हो जाए ना, तले राग मन बैठ जाला घेचा मन। से गावे नहीं पा रहे खने इतनी बड़ बड़ राग के गावे ना। हम्म हम्म। अच्छा, एखन हम रिसर्च करत रही तो डमकच में देखली, डमकच के जैसे एकहरिया, दोहरी और झुमका। डमकच कर लेकिन एकहरिया में भी देखिल कि गावे कर जे क्षेत्र विशेष पे, जैसे जसपुरिया अलग हो जाएला, समिया हमरे कर नगपुरिया वाला अलग अलग। फिर दोहरी में हम खोजत रही तो जे कड़ी होवेला, चाहे जे पद हमरे कर बनलक चरण, कोई में 5 चरण जाते, कोई में 7 चरण, कोई 8 चरण, कोई 9 चरण कर भी है। और ई का विशेषता है एकर? ओकर विशेषता रखे, ओकर में कवि के गीत कर बनावट के हिसाब से उ ताल आय का कर उ जात है उ। एक्चुअली चारे गो है। रोरे 5 कहती, 6, 7, 8 तू तो रोड पर दोहरे उ हो सके, दोहरा थी रोरे तो दोहरा में हो सकेला। हाँ, ओके खींचे। लेकिन चारे गो होएला। 1, 2, 3, 4, इतने में राग छिपल है। इतने में गाना छिपल है, इतने में स्टेपिंग छिपल है, नाच छिपल है, बाजा छिपल है। 4 से 5 नहीं खोजब रोरे पारब। जे गाना रोरे गाली, उके जब गावब तो 4 कड़ी में उसी रह जाई। स्टेपिंग हुई तो चारे धो में चारे में खत्म। खत्म हो। बाजा हुई तो चारे गो, 4 गो में बाजा हुई। ऐसा किस्म के रहे तो एक खरिया और दोहरी और का कहना से झुमटा। झुमटा, एक तो खेमटा भी रहे। अच्छा, झुमटा कर अंतर्गत खेमटा, रासनी, उ तो, लुजरी। उ तो अच्छा, खेमटा हमरे बटे नहीं करत रहे। खेमटा चल गेलक और का कहना वो जसपुरिया बटे, सिमडेगा कर आगे। तो ये झुमटे कर ही? हाँ, झुमटे कर प्रारूप माने एक तरह से समकक्ष कहो। अच्छा अच्छा समकक्ष तो डमकच तो ओकर त्योहार पर नहीं है। डमकच कर माने शादी विवाह। उत्सव गीत। उत्सव गीत हके। शादी बियाह भर में गाय सकत ही। दूसरा में कर ना लगे। अच्छा, पहले कहत भी रहे कि अगर जे मौसम कर गीत नहीं गावे तो खसरा होएगा। हाँ, नहीं, मौसम बेमौसमी गावल से माने बुरा हुई कहत रहे। बुरा हो जातो बूढ़ा मन। पहले पहिया मन से के खबरदार, बेमौसमी के गाना मत गावा। अगर जे मौसम के गाय देत रहे नी गाँव घर में तो के बहुत गरियात रहे। हाँ, हमरो के बहुत जैसे गरियात अजामन रहे। गरियात रहे। हाँ, पुरखा मन गरियात रहे। अच्छा, नागपुरी कर जो पारंपरिक राग है, जेकर में मर्दाना पक्ष कर पहले चर्चा करीला, जेकर में मर्दानी झूमर हो गलक, रंग हो गलक, गोलवारी हो गलक और बंगला भी आ जाए। बंगला आ गलक। आ गलक। इकर अलावे फगुआ हो गलक। फगुआ कर फगुआ पावस फगुआ हो गलक। हाँ, पावस हो गलक। उदासी। उदासी हो। उदासी हो गलक। मर्दानी झूमर में दू गो है। माने राग और रंग में उदासी भी एगो हो गलक। तो माने विरह इह अच्छा। विरह। उदासी के बहुत कोई एक्चुअली में जे हमरे उदासी के बारे में चर्चा करीले, बहुत कोई कहन कि नहीं, महिला पक्ष के, नहीं, जबकि ई बहुत जगह हमके मिलल के पुरुष पक्ष के। इकर पीछे कर थोड़ा सा तर्क के बताओ। ई कर में कोनो तर्क न के विशेष। मर्दानी झूमर दू किस्म कर होएला। हम्म हम्म पहले तो ई नाचे हके और वार माने युद्ध, युद्ध ताल हके, युद्ध स्वर हके। माने जेके कहना कि उत्तेजना जेकर से उत्तेजना जेकर में बढ़े, हाँ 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 उ रहे, उ हके मर्दानी झूमर। हम्म हम्म तो जैसे कोई लड़ाई उड़ाई होत रहे तो कोनो धुम बाजत रहे तो ढाक ढोल नगड़ा बाजत रहे, तब उमर के जोश होत रहे, जोश तब होत रहे। लड़ाई जात रहे। से नियर ये के मर्दानी झूमर। हाँ हाँ और ओकर में जे माने उदासी शब्द जे कहली, उदासी कर मतलब है का कि जब आदमी के दुख भरल बात आवेला हृदय में तो ओकर मुंह से उ उदासी कर भाव। उदासी कर भाव आवेला। हाँ हाँ तो से राग भी अलग है। मर्दानी झूमर के अलग राग है, इका झूमर कर अलग है। उ है तनी सन विलम्ब माने लंबित, ये है विलंबित। ई किस्म कर स्वर है दियो। तो पहले गावे ना मर्दाना मन, तो पहले कर परिपाटी रहे, मर्दाना मन मर्दानी झूमर में नचनी के बिना मर्दानी झूमर नहीं नाचत रहे। लेकिन ओकर में 1, 2, 3 इतने किस्म के रहत रहे। हम्म हम्म और इकर में दू गो बात होके एगो जोड़ी देती हम। सचमुच में ई रासलीला से लेल हके। ई सब जितना जे संगीत देखती अछि, हाँ हाँ रासलीला से लेल है। ई ठाव में कृष्ण जी और राधा कर और गोपी गोपिन कर यहाँ पर रासलीला होत रहे, खेल होत रहे। ई ई ये जे जंगल रहे नी, ई जंगल में जे विचरण करत रहे उ कृष्ण जी हाँ, हाँ। अपन एगो बांसुरी लेके खाली तो उनकरे से ई जे गीत मन निकलत रहे, जे जे गावत रहे, से सब संगीत उकर में आबद्ध है। और ओहे बेरा से ई प्रति माने कब एक तरह से सब आय गेलक हमारे यहाँ वातावरण में आय गेलक। हाँ हाँ और उनकर गेल बाद जब त्रेता युग आलक तो ऊ जे रह गेलक जंगल में ऊ आवाज और ऊ बात विचार ओहे सबके लेल है हियाँ कर नगपुरिया आज जे कवि। गावत ही बजा। हाँ, और एखन जब चैतन्य महाप्रभु भी आले हियाँ रुकले तो कहन कि ई तो वृंदावन जैसन लागेल अनुभव और होइल। एकर में बहुत बड़का माने ई हो जाएला आदमी मन तखन तो 16 कला है नी। हाँ हाँ तो 16 गो नचनी मन नाचत रहे उनकर ई में कृष्ण जी कर जे रासलीला होत रहे। रासलीला में। तो रासलीला में 16 गो नचनी रहत रहे। हाँ हाँ 16 कला में सपराय देत रहे, का का रंग में का रहे का रहे। हाँ। सब उसने रहत रहे। तो रासलीला जब शुरू होत रहे तो उसने किस्म करी राग मन ये जो ये सब जे गावत रहे मर्दानी झूमर कहती। हाँ, हाँ। माने और का के नाम ये और रंग हो गेलक, रंग- गुलवारी हो रंग, गेलक। गुलवारी। हाँ। झुमटा खेमटा ई सब हाँ। आवत रहे। तो वहे के हिसाब से बंधल है सब चीज, कोई चीज बाहर कर नखे, सब एकदम आपस में कोई इतिहास के चलते बंधाल है, गथाल है, जबरई कोई बात नहीं बोलत। हाँ। सब चीज एक माने ईश्वरीय माने इसे जुड़ल और है। संगीत भी, संगीत कर अगर इतिहास देखल जाए तो साम वेद से। हाँ। और वेद कर रचना के कह रहे, ईश्वर कह रहे। तब ऐसा मानल जाए अपौरुष से जेके कोई तो पुरुष वेद नहीं। वैदिक इस तरह से वेदे से सब निकलल, सब निकलल है। तो कहीं ना कहीं उकर संबंध तो ईश्वर से ही। ईश्वर से है। और गीत भी बनत है तो हाँ, ईश्वर तो से। उसको उनकरे नाम से बनत है। हाँ। तो से ले हमरे मन आबद्ध है उनकरे भगवाने कर कड़ी में हमरे जुटल है यही। हाँ, हाँ। और ओहे चलते ज्यादा ही कर नाम है नागपुरी कर। आज जे नागपुरी झारखंड कर जे नाम है। हाँ। हमरे मन सब जुटल है भगवान से। हाँ। और उनकरे नाम लेके गीत बनैला और उनकरे नाम में गीत बनैला और वह गीत के हमरे मन गाविला, उ जे कर रही है से के हमरे मन दोहराइला। दोहराइल, हाँ। सच कहल जाए तो। अच्छा, एकाएक को मर्दानी झूमर या मर्द पक्ष मर्दाना पक्ष कर कोई बंगला या हाँ, रंग मर्दानी गुलवारी पक्ष। कुछ भी। तो चलो बातचीत का सिलसिला आगे बढ़ाइला और बाबा से मर्दानी झूमर और मर्दानी पक्ष कर गीत बन के दो दो कड़ी कुछ कुछ कर सुनी ला। तो बाबा आपने सबसे पहले मर्दानी झूमर पे थोड़ा सा आपने कुछ बतावा। ये है द्रौपदी कर चीरहरण जब होए लागलक। हाँ हाँ तब उकर में का का संवाद आलक। द्रौपदी कृष्ण जी के पुकारत हैं। महाभारत कर। हाँ, जो हो भारत के से में है। हाँ हाँ, प्रसंग। तो महाभारत के प्रसंग में चीरहरण होथे। तो चीरहरण में द्रौपदी जे बोल हैं से बात यहाँ आए। हे जय जय मदन मुरारी दया करो गिरधारी। आय जय जय मदन मुरारी दया करो गिरधारी। सभा माझे दुशासन करे चाहे नंगासन। सभा माझे दुशासन करे चाहे नंगासन। आ शकुनी से खेली पासा हारी दया करो गिरिधारी। द्रौपदी पुकार करी हरहु संकट हरी। द्रौपदी पुकार करे हरहु संकट हरी। हाय काहे प्रभु काहे प्रभु हम के बी सारी दया करो गिरधारी। ब्रह्मा विष्णु महेश्वर जपत नितय धर। हे इंद्र चंद्र इंद्र चंद्र वरुणनी हारी दया करो गिरिधारी। प्रेम पुकार सुनी पहुँचलाय पहुँचलाय ब्रजमणि है। ओहो आह्लादित अलक्षित बसन बसन पसारी दया करो गिरिधारी। हरे हरे अलक्षित बसन पसारी दया करो गिरधारी। भने क्षितिसराय अबला लाज बचाय, भने क्षितिसराय अबला लाज बचाय। हो जनार्दन जनार्दन विपिन बिहारी दया करो गिरधारी। ओहो, बहुत बेस बाबा, बहुत बेस। भक्ति कर जे रस है नी, आदमी के अध्यात्म और जे जीवन है, जीवन दर्शन जे है, सही बात है। तेकर में ऐसन घोल देवेला और एक तरह का शांति कर भी अनुभव कराएला। सही। और